सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले, पिया रहेले। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले। ई पागल भइल बावे दिलवा रहिया निहारे आवेले। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले। कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। रोतावे बिंदिया उड़तावे निंदिया कोरी तोहर इंतजार हो, कोरी तोहर इंतजार हो। रोतावे बिंदिया उड़तावे निंदिया कोरी तोहर इंतजार हो। पागल भइल बावे तोहरा बिना मनवा कोरी तोहर इंतजार। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले। कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। गावे एक प्रेमी लिखत संतोष सरगम करे इंतजार हो, सरगम करे इंतजार हो। गावे एक प्रेमी लिखत संतोष सरगम करे इंतजार हो। पागल भइल बावे तोहरा बिना मन दिलवा नहीं लागेला। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले। हमके बता दे रे पुरवा कौना दिशा में पिया रहेले, कौना दिशा में पिया रहेले। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।